जोहार करत हूँ आप जम्मो प्रदेशवासी मन ला। अभी हाल फिलहाल म छत्तीसगढ़ राजभाषा आयोग के अध्यक्ष के नियुक्ति करे गे हे और एकर अध्यक्ष बनाए गे हवय प्रभात मिश्रा ला। और ये समाचार ला बड़ा प्रमुखता के साथ म हरिभूमि ह छापे हे। जब ये समाचार ला हमन देखे हन तो बड़ा आश्चर्य और चिंता महसूस होवत हे। और एमा चिंता महसूस होए के एक बहुत बड़े कारण हे और वो कारण हवय छत्तीसगढ़ राजभाषा आयोग म हिंदी ला शासकीय कार्य म विशेष बढ़ावा देहे म अहम भूमिका निभाए जाही करके ये हरिभूमि ह छापे हवय। अब यहाँ पे एक बहुत बड़े प्रश्न खड़े होवत हे। प्रश्न ये खड़े होवत हवय कि का छत्तीसगढ़ राजभाषा आयोग ला हिंदी ला बढ़ावा देहे बर गठित करे गे हवय? अरे भाई, हिंदी ला बढ़ावा देहे बर पहिली से ही केंद्रीय राजभाषा अधिनियम हवय, हिंदी निदेशालय हवय, केंद्र सरकार के विभाग हवय, तभो ले छत्तीसगढ़ म हिंदी ला बढ़ावा देहे बर छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग के गठन करवाए गे हवय। अरे, कौन सा लेवल म जाके छत्तीसगढ़िया मन ला मूर्ख बनाहा? कौन सा लेवल म गिर के छत्तीसगढ़िया मन के पाए पुआए हक ला साजिश करके छिनिहा? आप जम्मो छत्तीसगढ़िया समाज ला मैं बता दूं, हमर सियान मन कोई छत्तीसगढ़ राजभाषा आयोग के गठन नहीं करवा रिहिस हे। हमर सियान मन करवा रिहिस हे, ध्यान से सुनिहा, हमर सियान मन करवा रिहिस हे छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग के गठन करवा रिहिस हे। लेकिन एक बड़े साजिश करके कब छत्तीसगढ़ी ह छत्तीसगढ़ राजभाषा हो गे, हमन ला पता ही नहीं चलिस। एहू म हमर सियान मन ला आपत्ति नहीं होइस, ओमन ला लगत रहिस हवय कि का हो गे, कोई बात नहीं, छत्तीसगढ़ी ह छत्तीसगढ़ हो गे, लेकिन बूता तो वही होही। लेकिन वो बोलथे ना कि जरूरत से ज्यादा चुप्पी होना, चुप होना मूर्खता के श्रेणी में आथे, नहीं तो हामी भरे के श्रेणी में आथे। बात वही होइस। इमन ला लगिस, जब इमन छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग ला छत्तीसगढ़ राजभाषा आयोग करिस, इमन कोई आपत्ति दर्ज नहीं कराइस। तो क्यों ना लिखाए हवय छत्तीसगढ़ राजभाषा आयोग, तो हमन ला छत्तीसगढ़ी भाषा से कोनो लेना देना नहीं है, क्यों ना एकर माध्यम से हिंदी ला बढ़ावा दिए जाए। मुता यही कर दिस। आखिर हमर सियान मन ये सोचत रहिस हवय कि हमन गठन करवाए हवन छत्तीसगढ़ी भाषा म, हमर जो सरकारी कामकाज के बूता हवय, ओह छत्तीसगढ़ी भाषा म होही, छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाई लिखाई होही, छत्तीसगढ़ी भाषा ह आघू बढ़ही, ये सोच के ओमन करवा रिहिस हे। लेकिन होवत का हवय? अउ ये एके जगह के बूता नो है, मैं हर जगह पे जहाँ गलत होथे वहाँ पे वीडियो के माध्यम से मैं बाकायदा बात ला रखथौं। जब अपन बात ला रखथौं तो बहुत जने व्यक्ति मन ला जैसे मोर बात हा उमन के आँखी में जैसे मिर्चा डालिहा तो जैसे तिलमिलाथे ना, वैसने तिलमिलाहट चालू हो जाथे। इमन ला समझ में नहीं आवत हवय कि का चीज गलत है और का चीज सही हवय। अरे, एक लेवल तक अति करो, एक लेवल तक अति मचाओ। अब मैं यहाँ पे बात रखूं साउथ इंडिया के। साउथ इंडिया के जो सियान मन रहिस हे, काफी दूरदर्शी रहिस हे। जब देश आजाद होइस तो वही समय जब पूरा संपूर्ण राज्य म, संपूर्ण देश म जब हिंदी ला थोपे जावत रहिस हे, तो वहाँ के सियान मन बकायदा आंदोलन करिस, बकायदा अपन कई जन मन अपन जान गवाइस, ये बोलते हुए कि हमन हिंदी ला किसी भी प्रकार से स्वीकार नहीं कर सकन। अब समझ म आवत हे, मन स्वीकार काबर नहीं कर सकन बोलिस, काबर के जेन दिन दूसरे भाषा ला अगर महत्व देना चालू करिहा, तो तुहर राजभाषा, तुहर राज्य के भाषा ला कब दूसर राज्य के भाषा निगल जही, पता ही नहीं चलही। ये चीज हमन ला आज हमर छत्तीसगढ़ी भाषा ला जैसे हिंदी भाषा ह निगलत हे, वो चीज हमन ला आज समझ म आवत हवय। तो कहीं ना कहीं पे छत्तीसगढ़िया समाज ला मैं पुनः बोलना चाहत हूँ कि अपन हक अउ अधिकार के पाए पुआए हक अउ अधिकार ला तो बचा लेवव। अरे, तुहर हिस्सा मा, तुहर हिस्सा मा छत्तीसगढ़ ह मिले रिहिस हवय, आखिर ओला भी तुमन गंवावत हव। एक अच्छा खासा छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग मिले रिहिस हवय, ये पाए के मिले रिहिस हे कि हमर छत्तीसगढ़ी भाषा ह आघू बढ़ही। आज ओला भी एक बड़े साजिश करके, बड़े साजिश करके बकायदा वो छत्तीसगढ़ राजभाषा आयोग के सह म हिंदी भाषा ला आघू बढ़ाए के बूता करे जाथे। अरे, विरोध करव, कब तक घर म हमला काय करना है करके बैठे रहिहा? अरे, विरोध तो करव, अपन अंदर के अब तो ज्वाला ला भड़कावव। अउ जब तक तुमन ये चीज नहीं करिहा, तब तक तुहर हर एक चीज धीरे धीरे, छिना जाही। समझव छत्तीसगढ़िया समाज।